गावनि फरायसाखौनो जिनाहारि खालामदों। 17 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ 48 बोसोर बैसोनि सासे लंसुनिया लमेश्वर दलेया जिनाहारि खालामदों। 1 बोसोरनिफ्रायनो बुथारनायनि हुमखि होनानै 12 थाखोआव फरायनाय सासे लाइमोनखौ जिनाहारि खालामदों। लांसुनिया लमेश्वर दलेनि अनगायैबो गामिनि जगदीश पेगुआबो जिनाहारि खालामनो नाजाबोदों। धेमाजि जिल्लानि सिमोनसापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सिमोनसापरि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि केरानि लमेश्वर दलेया गावनि फरायसालिनि सासे 12 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिखौ बुथारनायनि हुमखि होनानै 1 बोसोरनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला 1 बोसोरनिफ्राय जिउ फोजोबनायनि सिग' सग' खालामनानै रुंसारि मटन दलेनि फिसाज्ला 48 बोसोर बैसोनि लांसुनिया लमेश्वर दलेया जिनाहारि खालामबोदों आरो 5 दाननि सिगां दिमु सारियालिनि रनजित दले कम्पाउन्डारनियाव खेबसे एबर्सन खालामदों होननानै फोरमायदों। हिन्जावसाया फोरमायनाय बायदिब्ला गामिनिनो रामतुम पेगुनि फिसाज्ला 39 बोसोर बैसोनि लांसुनिया जगदीश पेगुआबो जिउ फोजोबनायनि हुमखि होनानै जिनाहारि खालामनो नाजाबोगासिनो दंमोन होननानै फोरमायदों। सहायनो हायैनि बिमा बिफानि सिगाङाव फोरमायथिनानै लानो गोनां जायो। बिफाया फिसाजोनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय सिमोनसापरि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जायो। दायनिगिरि सानैखौ केस नम्बर 2722 IPC 376 506 313 34 जेरै लमेश्वर दले आरो जगदीश पेगु लांसुनिया सानैखौ पुलिसा खायो। ছোৱালীজনীয়ে ক'লে ঘটনাটো প্ৰায় এবছৰৰ পৰাই তেওঁলোকে সেইটো কৰি আছে বুলি কৈছে আৰু আমিতো এতিয়া নিজৰ ছোৱালী কথাটো সুধিবলৈও বেয়া, তথাপি আপোনালোকৰ আগত গোটেই কথাটো ক'লে আচলতে তেওঁলোকে ছেক্সুৱেলি তেওঁক হেৰাছমেণ্ট কৰিছে, লগতে এগ্ৰেছন কৰিছে বুলি কৈছে। এগ্ৰেছন আমাৰ ডিমৌ চাৰিআলিত ৰঞ্জিত দলেৰ ওচৰত কৰিছে বুলি কৈছে। গতিকে আমি ভাবোঁ এগৰাকীৰ তাই নিজৰ ছোৱালী আছে নাই, নিজৰ ছোৱালীতকৈ সৰু এগৰাকী ছোৱালীৰ ওপৰত তেনেকুৱা কাম কৰাটো, তাতে তেওঁ এখন শিক্ষানুষ্ঠানত জড়িত হৈ থকা মানুহ আৰু লগতে তেওঁ যদি ঘৰৰ মানুহক কয় তেতিয়াহ'লে মাৰিম কাটিম তেনেধৰণৰ ভাবুকি দিছে বুলি কৈছে ছোৱালীজনীক। এই ছোৱালীজনী ক্লাছ 12 তেখেতৰ শিক্ষানুষ্ঠানতে পঢ়ি আছে। গতিকে এইটো খুব বেয়া হৈছে। সমাজৰ এইবোৰ অপকৰ্ম সেইবোৰ যাতে নিৰ্মূল হয় তাৰ বাবে আইনে উচিত ব্যৱস্থা ল'ব লাগে, উচিত দোষীয়ে উচিত শাস্তি পাব লাগে, আমি তাকে কামনা কৰোঁ। ছোৱালীজনী 17 বছৰ প্লাছ হৈছে আৰু 6 মাহ 7 মাহমান হৈছে, 18 বছৰ হোৱাগৈ নাই। যিয়ে নহওক 18 বছৰ হ'লেও বা ডাঙৰ হ'লেও তেনেকুৱা এজনী ছোৱালীক লাইফটোক লৈ খেলাটো আমি সমাজে গৰিহণা দিছোঁ, এইটো গৰিহণাযোগ্য। ছোৱালীজনীৰ এটা জীৱন আছে, গতিকে লৈ সেইটো উচিত শাস্তি হ'ব লাগে বুলি আমি ভাবোঁ।